अंदर में मस्त धीमी धीमी आंच पकत हे और बाहर से इसे वो खेलत हे। और हमर अंडा के सब्जी, या। ठीक है संगवारी, तो ये देखो कितना सुंदर डबक डबक के चूरत हे हमर अंडा आलू के सब्जी ह, एकदम सुंदर। ऐसे लगत हे जानो मानो क्या बताऊँ संगवारी, लेकिन अभी थोड़ा टाइम है, काबर कि अभी तेल आही। ठीक है, तो चलो ढक दिया। तो आज हमर घर चुरत हे, संडे हे, संडे मंडे के अंडा चुरात हे हमर घर। संडे रोज खाओ। और रोज खाओ अंडे। कहीं साग नहीं खाओगे डंडे। आसान के खावा डंडा। मोला मिलही ठंडा। मोला मिलही का भैया जी मारही का सांझ के डंडा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी, सवेरे के अभी 7 बजत हे, सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हन सब स्वस्थ और मस्त हो। तो संगवारी हो, हमू मन एकदम स्वस्थ और मस्त हन, बहुत अच्छा हन। और अभी चिरई मन के चाँव चाँव सब कहकाहट बंद हो चुके हे और बैकग्राउंड में महाप्रभु जी के मस्त बढ़िया भजन आरती चलत हे अभी। ठीक है, और आज सवेरे मॉर्निंग मॉर्निंग में बनावत हे हमर यहाँ के छोटे वाली बहुरिया रानी और गौटनिन जी मिल के बढ़िया सा अंडा आलू। आज सवेरे सवेरे मॉर्निंग में, हाँ, आज सवेरे सवेरे अंडा आलू, क्या बात है। ठीक है संगवारी हो, तो अंडा जो है उबला के पूरा छिला चुके हे और बहुरिया रानी एती बर आलू छिलाई के काम चलत हे। तो संगवारी हो, आज मस्त बढ़िया मॉर्निंग में, सवेरे सवेरे मॉर्निंग में खाना है अंडा आलू। और संगवारी हो, कम से कम मैं 7 से 8 दिन बाद आज कैमरा चालू करत हों, काबर कि मोर पास टाइम ही नहीं मिल पा रही, काम बूता में थोड़ा सा ज़्यादा व्यस्त हो चुके रहे हों। तो जम्मो संगवारी मन ला माफ़ी चाहत हों, काबर कि थोड़ा से लेट से वीडियो आने वाला है। और काबर कि थोड़ा सा टाइम नहीं मिल पात हे, सामने त्यौहार है होली के, और शायद तक 25 तारीख की होली है ना, 25 की होली है और आज के तारीख है 17 है, 17 तारीख के संगवारी हो, आज 17 संडे और बहुत ही सुंदर से दिन है और बहुत दिन के बाद ही कैमरा चालू करत हों, तो ऐसे लगत हे मोला खुद बहुत दिन बाद, एक आध महीना बाद कैमरा चालू करत हों ऐसे टाइप के। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग अभी तो शुरू करें, कैसे बनथे मस्त हमर घर के अंडा आलू के सब्जी, जो कि हमर बहू रानी गौटनिन जी मन मिलजुल के बढ़िया सुंदर ढंग से बनाही। तो चलो देखथन और बढ़िया हमर सब्जी मन के आनंद लेथन। खाना बनात हे मस्त सवेरे सवेरे मॉर्निंग में। तो करहिया जो है संगवारी हो, मतलब कड़ाही है, गरम हो चुके हे, तेल डला चुके हे। का चीज़ के? मस्त बढ़िया फल्ली के तेल। ये देखो, जोन डालत हे हमर छोटे बहुरिया रानी। तो आज के रेसिपी फिर से हमर छोटे वाला बहू रानी बनाने वाला है संगवारी हो, अंडा आलू के साग, वो भी मॉर्निंग में। अउ का सब्जी बनत हे? और सब्जी बनत हे, सब्जी हो संगवारी हो, सब्जी हो कथों, हरा सब्जी बनत हे अभी। और का का बनत हे, ओला गौटनिन जी से पूछथन, ठीक है। और थोड़ा से हल्दी डाल दे हे। ये। तो आलू, ये अंडा ला सुंदर। एक नंबर खूबसूरत से तेल और हल्का से हल्दी डाल के ओला फ्राई करत हे, जो कि बहुत ही सुंदर दिखत हे। जैसे कि संगवारी हो, होटल वगैरह में खाथन ना, लेथन उबले अंडा, वो वैसे टाइप के, मतलब कि गाँव में बनाथे वैसे, शहर में बहुत कम करथे। शहर में तो वाइट वाइट रहथे। तुम्हारे तरफ इसने बेचथे का? अंडा ला इसने? नहीं, बिकथे भी ना भाई। तल के बेचथे ना, तो इसने पीला रहथे, लेकिन यहाँ पे नहीं दे, एती बर वाइट रहथे पूरा, हल्दी उल्दी कहाँ डालथे, इसने फ्राई करके देथे। हाँ, तो वही बोलत रहे हों संगवारी हो, काबर कि हर जगह के अलग अलग क्वालिटी और अलग अलग स्वाद। तो हमर घर के क्वालिटी और हमर घर के स्वाद सवेरे मॉर्निंग के, लेकिन सब्जी के साथ। हमर अंडा जो है वो भी फ्राई हो चुके है। दीदी, जा देखो, वही ला तो प्याज वो, पापा। ठीक है संगवारी, हमर अंडा जो है फाइनली तला चुके है। सबसे पहले आलू डालबे। फोरन में कुछु नहीं डालस? अच्छा, तो आलू। तो हमर तेल फिर से गरम हो चुके है और फोरन में बहुत ही सुंदर ढंग से जीरा डाल चुके हैं संगवारी हो। ठीक है संगवारी, तो अभी जीरा और कुछ तेज पत्ता और प्याज के फोरन दे हे, मस्त सुंदर एक नंबर जो मसाला के सुगंध है वो एक नंबर आत हे संगवारी, यहाँ तक बैठे हो तो। और अब डालने वाला है सुंदर आलू। ठीक संगवारी, तो आलू अभी भुने बर तैयार हो चुके हैं बहुत ही सुंदर ढंग से। तो चलो, आलू भुनावत हे। ठीक है संगवारी, तो अभी आलू जो है भुनावत हे, लकड़ी दिया जाए। ठीक है, आलू भुनात हे अभी। तो संगवारी हो, हमर छोटा वाला दादू जो है सो के उठ चुके हे, तो ओला दूध पियाए बर लेके जावत हे। और आलू जो है हमर बहुत पान भुजा चुके हे, ये दे बहुत अच्छा है ना, 10 मिनट हो चुके हे। और अभी गौटनिन जी हेल्प करत हे। ये रहा मसाला कुछ, एमे जो डालना है अंडा आलू, का का मसाला है? मैं हा कम रांधथंव संगवारी हो, मोर देरानी रांधथे बिचारी, हमर भात साग ला। और? अब मैं हा एती लइका खेलाथंव, एती जात रथंव। तो अभी मसाला डालत हे, का हरे मसाला में? लहसुन, धनिया, मिर्चा। लहसुन, धनिया, हरा वाला धनिया और खड़ा मिर्ची है, अउ का है? और जीरा। जीरा। ठीक है संगवारी हो, तो ये रहा हमर मसाला के पीरू, मतलब पेस्ट, जो कि सिल लोढ़ा देसी तरीका से पीस के लाइस हे हॉल अंदर से। काबर कि सिल लोढ़ा यहाँ नहीं रखन संगवारी हो, काबर कि छिपकली वगैरह कुछु कहीं आथे तेकर सेती गिर जाथे कहिके, ओकर सेती अंदर में रखथन हमन सिल लोढ़ा ला, ठीक है। और ये रहा नमक। और आज बहुत दिन के बाद किचन के ब्लॉग बनत हे, अंडा आलू के सब्जी बनात हे आज सवेरे मॉर्निंग में देरानी जेठानी मिल के बहुत ही सुंदर ढंग से, ठीक है नी। और अभी डालत हे थोड़ा से हल्दी। अउ कुछु डालबे का? मसाला हो गे? तो मसाला फाइनली डला चुके संगवारी हो, है। अच्छा, गरम मसाला फिर से, गरम मसाला, हाँ हाँ। तो अभी जो है संगवारी हो, जो हमर भुंजाए वाला जो मसाला रहिस ना, भुने वाला, वो पूरा सब चीज़ ला डाल चुके हे। ज़्यादा कुछ मसाला नहीं डाले, सादा सिंपल, आप मन तो देखत हो वीडियो में, ठीक है। और ओकर बाद सब्जी जो पकही ना पूरा फाइनली, ओकर बाद डालही संगवारी हो घरकुल मसाला, जो हरे गरम मसाला, जो हमन घरकुल मसाला बोलथन, ठीक है। फाइनली पके के बाद, और अभी मसाला भुनात हे बढ़िया सुंदर ढंग से, दे दे, बढ़िया। तो हमर मसाला जो है भुना के तैयार हो चुके, तो अभी डालत हे संगवारी हो चावल पानी, जेला चरोहन पानी बोलथे। बहुत ही सुंदर दिखत संगवारी हो हमर आलू के सब्जी ह। और अभी फिर से अंडा ला काटने वाला है गौटनिन जी ह। अब अंडा कटिंग होने वाला है ये। अउ ओला छोटे छोटे कटिंग करत हे। तो ठीक है संगवारी, तो अंडा डला चुके हैं, पांच नग डलत हे। अभी सवेरे मॉर्निंग में हमर मन के लिए पांच ठोक बनाए जाथे और बहुत ही अच्छा है, सुंदर से डबकत हे, हल्का हल्का डबके के शुरू होइस, ओकर बाद फिर अंडा ला काट के डाल दिस हे और बढ़िया डबकत हे और ढक दिया जाए। ठीक है, तो अब कितना टाइम लगही पके में संगवारी हो? आधा घंटा। ठीक है भाई, तो अभी पके में आधा घंटा टाइम है संगवारी हो। और प्रभु जी के आरती भजन हो चुके, शांत नहीं, मतलब प्रभु जी के आरती। और वो भाई जी जावत हे मस्त बाल्टी वाल्टी धर के पूजा करे बर मंदिर। ठीक है, अच्छा। तो संगवारी हो, हमर अंडा जो सब्जी है, 15 मिनट हो चुके पकत पकत। तो चलो कैसे है देखते हैं, काबर कि बहुत ही सुंदर ढंग से पकत है। ये दे हमर प्यारा से किचन के चूल्हा में एक ऐसे दिख के ये अंदर में मस्त धीमी धीमी आंच पकत है और बाहर से ऐसे वो खेलत है। और हमर अंडा के सब्जी, या ठीक है संगवारी, तो ये देखो कितना सुंदर डबक डबक के चूरत है हमर अंडा आलू के सब्जी है, एकदम सुंदर। ऐसे लगत है जानो मानो क्या बताऊँ संगवारी, लेकिन अभी थोड़ा टाइम है, काबर कि अभी तेल आही। ठीक है, तो चलो ढक दिया जाए। तो फाइनली सब्जी बने के बाद देखते हैं संगवारी, तो अभी कुछ टाइम है ना पके में। ठीक है, और थोड़ा सा आगे भी बढ़ा देता हूँ। ठीक है संगवारी, तो चलो ठीक है, फाइनल पकथे ओकर बाद देखथन और मिलथन आप मन से। बढ़िया। अंडा आलू। हमर साग कैसे दिखत संगवारी हो, कमेंट करके बताहू, जरूर बताहू हमर अंडा साग ला। सादा सिंपल बनाथन हमन। भैया जी को सादा सिंपल पसंद है अंडा। संगवारी हो, गौटनिन जी के पार्सल आए और देख पार्सल, हाँ, भारी खुश एकदम पार्सल देखा। तो संगवारी हो, अभी पार्सल आए, कुछ ऐसे टाइप के है, है ना? का चीज़ है वो, पता है? तो का है संगवारी हो, एमे देखथन, है ना? तो एला अभी नहीं देखन, एला नेक्स्ट वीडियो में देखबो। कैसे? हाँ। काबर कि संगवारी हो, अभी खाना पीना भी बन चुके, हमर अंडा के सब्जी कैसे लागिस कमेंट में बताना। और अभी पार्सल आए है, तो चलो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो बस अतकी देर तक, काबर कि बहुत दिन के बाद बनाओ, तो शरीर भी बहुत, मतलब शरीर भी स्वस्थ थोड़ा ठीक नहीं है। और खाना पीना तो बन चुके, अंडा के सब्जी बनाए हैं आज सवेरे मॉर्निंग में, का सब्जी बना हो? अरे, भाटा और नवल। भाटा और नवलगोल के सब्जी बने हैं आज, दोनों सब्जी बने और बहुत दिन में, 7 से 8 दिन के बाद आज ब्लॉग बना हो। और आज की ब्लॉग कैसे लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस है तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलता है संगवारी आप मन से, ठीक। तो ये का आए है नेक्स्ट वीडियो में देखबो, ठीक है। तो चलो ठीक है संगवारी, मिलता है आप मन से, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट।